एक रचनाकार बर ओकर जेन मेहनत के फल हे, ओकर कतना रहत होही? मतलब सही आप मन ला अपन कला के हिसाब से मिलत होही? भीतरी ले गोठियाओं का? हाँ, भीतरी ले गोठिया। आप मन शब्द के चुनाव कइसे करथव? मैं ह ठेठ शब्द मन ला खोजथों ज्यादा। हाँ, सियान मन कर बैठना पसंद हे। आप मन ह पहली धुन में काम करथव कि शब्द? मोला पहली धुन आथे। अच्छा। पहली धुन आथे त शब्द लिखथों। फिर अभी के बेरा में हमन देखत हन, बहुत से ऐसे गाना आथे जेमा शब्द के चयन उतना अच्छा नहीं रहा, लेकिन ओकर रिस्पॉन्स पब्लिक में बहुत ज्यादा रहिथे। वही चीज हमन ला करथे, मतलब। जी। आप मन के पहचान कौन से गीत से आप ला मिले हावे? अभी पहचान नहीं बने हुए मोर कहीं, लेकिन फिर भी विवेक भैया गाना ही मड़वा में गाना, वो गाना अच्छा वायरल होइस हे। ओकर बाद हमर गाना आइस हे मोर फलानिन ह। हाँ। एक दिन में 1 मिलियन भी हो गाना ह। हाँ। वो वक्त छोटे छोटे रहे हन। हाँ। वो कलाकारी के शौक रहा है, मतलब मंच कब मिलतिस हमन ला। तो आप मन के शुरुआत कहाँ ले होइस हे? जोहार संगवारी हो, मैं रिचा आप मन के स्वागत करत हूँ कोसीबा films and entertainment private limited के पॉडकास्ट छॉलीवुड एक्सप्रेस मा। अउ आज के हमर सफर होने वाले हे बहुत ही सुरीला, काबर कि हमर संग में हावे लिरिक्स राइटर, कंपोजर अउ माटी ले जुड़े कलाकार वेद प्रकाश नागरची जी। आप मन के स्वागत हे हमर कार्यक्रम में। छॉलीवुड एक्सप्रेस देखइया जम्मो संगवारी मन ला मोर सादर जोहार हे, पायलगी। जी, तो आप लेखक हो, मतलब आप मन ह रचना करथव, तो रचना करे से पीछे भी बहुत से कहानी रहिथे। तो आज हमर छॉलीवुड एक्सप्रेस में आपसे जुड़े बहुत से बातचीत करबो अउ आपके अनुभव जानबो। तो आप मन के शुरुआत कहाँ ले होइस हे? मोर शुरुआत हे, मोर घर से ही होइस शुरुआत। जी। मोर पिताजी बेंजो वादक हे। अच्छा। अच्छा बेंजो वादक रहिस हे पहले, स्वर्गीय सनत कुमार नागरची। तो बेंजो बजाए, तो हमर घर कलाकार मन के आना जाना लगे रहा है। जी। मैं बैठ के देखत रहूँ, ओकर मन के रिहर्सल चले, कुछ कहीं चले, गाना वाना। तो बैठे बैठे देखों ना, मोला भी लगे, मतलब, एकरे मन सन महू लिखतेंव का। अब मैं ढोलक बजाए के शौकीन रहे हूँ, ढोलक बजात रहे हूँ, बहुत दिन ले ढोलक बजाऊँ। तो ओकर बाद के बछर के रहे हो आप मन ह जब ये सब होइस हे? हाँ, मैं तो छठवीं सातवीं पढ़त रहे हूँ, मतलब 12-13 साल में। अच्छा, माने नानेपन से आप में कला के प्रति बहुत रुचि रहिस हे। हाँ, हाँ। ओकर बाद अपन स्कूल टाइम चले ना, हाँ। 26 जनवरी, 15 अगस्त हे, है ना, या फिर बड़े मन के विदाई रहा है, तो मैं खुद गाना लिखूँ और वो गाना ला प्रस्तुत करूँ। जी। ऐसे शुरुआत होइस। अच्छा, तो आप मन जैसे बताए हो कि गांव में आप मन रहे हो, ग्रामीण क्षेत्र से जुड़े हुए रहे हो आप मन, हाँ, त गांव में तो मस्त एदे सेवा भजन होथे अउ फिर एदे रामायण होथे, तो वोमा भी आप मन ह जात रहे हो का? हाँ, बिल्कुल, रामायण में जाऊँ, ढोलक बजाऊँ, पहले ढोलक बजात रहे हूँ। हाँ। ओकर बाद ना, मन ला देखिस कि कुछ लिख सकथे, मैं गाना मन ला बताऊँ, ये अइसने वाला गाना के तर्ज बना के गाओ करके, त ले न तिही लिख दे ना ऐसे करके। तो ओकर बाद मैं झांकी बनाए रहे हूँ। अच्छा। झांकी, छोटे रहे हूँ, 8वीं क्लास में झांकी बनाए रहे हूँ, जेमे 35 से 40 सदस्य रहिस हे। जी, जी। तो ओमे के मिही गायक रहा हूँ, मिही रचना करूँ, लिखूँ, वार्ता करूँ, और साथ में ढोलक बजाऊँ। माने लिखे के जो सफर है आपके, वो बहुत नान्हेपन से शुरू हो गे रहिस हे। तो ओमा भी कुछ ऐसे आप मन के साथ में होइस होही झांकी, अब बतावत हो, मतलब 35 झन के झांकी। हाँ। अउ गांव में ना तो बहुत सारा चीज ना, बहुत यादगार पल भी होथे हमर जीवन के। तो ऐसे कुछ वाकया होए रहिस का वहाँ भी? अच्छा अच्छा वाकया होए रहिस हे। वो वक्त छोटे छोटे रहे हन। हाँ। और कलाकारी के शौक रहा है, मतलब मंच कब मिलतिस हमन ला प्रस्तुत करे बर, हमन देखातेन झांकी वांकी ऐसे करके। तो आसपास के गांव मन में तो वक्त ज्यादा कार्यक्रम नहीं करवाए, कोनो गांव में ओतेक ज्यादा मुश्किल से तो मूर्ति बैठत रहिस भाई, बजट नहीं रहा ना गांव मन में। हाँ। शहर मन में बैठे ज्यादा है, है ना, गांव मन में उतना नहीं बैठत रहिस मोर जानती में। तो आसपास के गांव में बैठत रहिस ना, जी। तो हमन कहन, हमन झांकी बनाहन गा, लगा लोन हमर झांकी ला, ऐसे कि कहाँ झांकी देबो रे, मुश्किल से खर्चा चलत हे, अउ झांकी खर्चा लागही त नहीं, ज्यादा मत दो, 500 दे दो ज्यादा से ज्यादा, हमर मेकअप वेकअप खर्चा, हाँ। कलाकार मन के दे दो, बजैया वजैया रथे ते मन ला दे देबो, अउ खाना दे दो वाला। तो ऐसे ऐसे भी बात हो रहिस हे कई जगह जान त हमन 25, 30, 35 झन जान, अउ हमर गाँव के मन ह हमन ला बहुत आशीर्वाद देथे। तो उहू मन देखे ल चल दे, अभी भी जाथे ज भाई, कुछ हो गए हमर गाँव के कार्यक्रम में जाबो तो पाछू पाछू मन देखे ल जाही, उत्साहवर्धन करे बर जाथे। 35 झन हमन गे हन, जी। 15-20 झन ओमन चल दे। हमन बताहन 35 झन के खाना बनाहूँ गा, ऐसे कि एक समिति वाला मन ला, अउ खाए के बैठन त 50 झन हो जा रहा है। ऐसे स्थिति आए कई जगह कि पतरी बांटे ना, हाँ। त हमन हा चेतान, मैं बगल वाला कहा हूँ, जूठा मत कर रबे। वो कहे ओला जूठा मत कर रबे, लास्ट तक पूरना चाहिए पहली। अच्छा। नहीं पूरही त एक दूसरा ल दे के, ऐसे मतलब जुनून रहिस हे हाँ। कि हमन ला कार्यक्रम दिखाना है यार, मजा ही ऐसे करके साइकिल में जा जा कार्यक्रम करेन। हाँ। वाह, अउ ये जुनून के कारण अभी हमन देखथन आपके बहुत सारे, मतलब दो तीन तो गाना इतना ज्यादा हिट है कि मिलियन में गे हावे आप मन के। जैसे कि गाना है ना इही मड़वा में और मोर फलानिन हा, तो ऐसा सुघर सुघर गाना आप मन के हिट होइस हे। तो ये गाना मन ला अभी आप मन हा रिसेंट में लिखे रहे हो ना? हाँ, हाँ, पिछले साल के गाना, एक साल भर हो गए गाना मन हा। हाँ। शादी सीजन में विवेक भैया, विवेक शर्मा जी, जी, जी। सबला आशीर्वाद देत रहिथे वो। वो बोलिस, "शादी वाला गाना लिख दे यार," ऐसे करके। हाँ। त मैं हा इही मड़वा गाना लिखे रहे हूँ। हाँ, लिखत रहे हूँ, बहुत ठन लिखत रहे हूँ। हाँ। पत्र पत्रिका मन में भी लिखत रहे हूँ, पहट अंक में आत रहिस बहुत रचना, देशबंधु मड़ई मन में, जी। उन सब में लिखत रहे हूँ। फिर सोचे कोरोना टाइम में हाँ, हाँ। सबके काम धाम बंद हो गइस, महूँ कलाकारीच करत रहे हूँ, ढोलक वादन मेन काम रहिस मोर। तो सब कलाकार भाई मन भी खाली रहिस हे, वो स्थिति तो बहुत खराब रहिस कोरोना समय में। तो हमन सोचेन मैं गाना लिखे हूँ, अरे यार, ये कार्यक्रम तो नवरात्रि पूरा बंद हवे, लॉकडाउन चलत हे। हाँ। तो एक काम करथन, हमन खुद गाना बनाथन एक ठो, हमन कलाकार मन दूसरा के मन में बजाथन, गाथन, लिखथन, तेकर ले खुद के लिए बनाथन करके। तो दोस्त मन ला बोले हूँ, बांसुरी वादक अर्जुन विश्वकर्मा जी, महेश पटेल जी, दीपक श्रीवास हे, हितेश पटेल हे, और मैं खुद ढोलक बजा हूँ रिकॉर्डिंग में भी, और गाना लिखे हूँ, गाना ल गाए हूँ, गाना में एक्टिंग भी करे हूँ। जी। और सुंदरानी जी के चैनल में रिलीज होइस गाना। जी, जैसे आप मन बताया कि कोरोना माने लॉकडाउन के बेरा, जिनके 2 साल चलिस हावे, हाँ, हाँ। तो वो बेरा में जब आप मन ये सब काम करत रहो तो बहुत से परेशानी घलो तो आए रहिस होही ना? हाँ, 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 होइस हे, लेकिन जुनून रहिस, करना है, अब काम कर लेथन, चलही, मौका भी मिलिस, वही है, कोरोना बहुत झन ला मौका भी दिस हे। हाँ, ये भी बात है। हाँ। काबर कि ऐसे में का होवत रहिस कि एके रिदम में मनखे मन ह आगू बढ़त रहिस हे। अउ ये एक ब्रेक रहिस हे, अपन आप ला निखारे बर, अपन आप ला समझे बर। वो टाइम में ध्यान नहीं दे रहते हो ना, तो आज मतलब ये लाइन में नहीं लगे रहते हो, रचनाकार वाला में। अच्छा। लिखे हूँ, लग गया, पब्लिक ला भी पसंद है, तब मोला भी लगिस कि मैं कुछ लिख सकता हूँ शायद करके। जी। फिर बहुत झन भैया मन संपर्क करिस, "ते अच्छा लिखथस यार, अब ते लिखे के काम कर, ढोलक बजाथस, ते कहले ते लिख ना गाना, तोर तो लिखे ही अच्छा है" करके प्रोत्साहित करिस, तो लिखना शुरू करे वही टाइम। तो आप इतना सारा आप मन के रचना हेवे और बहुत से गाना ऐसे, फिर ऐसे कौन से गाना है जिन एकदम हिट होइस हे, जो आप ला भी बहुत अच्छा लगिस हे? हाँ, पिछले साल आए रहिस हे शादी सीजन में, गर्मी टाइम में, अच्छा। इही मड़वा मा गाना, जेमे धनेश साहू और आराधना साहू भी एक्टिंग करिस हे। जी, जी। विवेक भैया एक दिन फोन करिस कि शादी वाला गाना लिख दे यार ते ह, ऐसे करके। तो ठीक है भैया, मैं लिख देता हूँ करके, तो इही मड़वा गाना लिखे हूँ। वो गाना अच्छा चलिस भी, सबके अच्छा आशीर्वाद मिलिस। जी, ये तो मिलियन में भी गिस हावे। हाँ। और ऐसने ही आपके ना विवेक शर्मा जी के ही आवाज में एक अउ गाना आए हे जो भी मिलियन में व्यूज देख गे हे, ओकर मोर फलानिन। हाँ। हाँ, वो भी, तो वो गाना के पीछू के भी बात आप मन बताते हो? हाँ, मोर फलानिन। कब लिखे हो, का सोच के लिखे हो? हाँ, मैं हाँ ऐसे ऐसे शब्द खोजे लागथे हमन ला ना, यूनिक शब्द भी रहना चाहिए। तो फलाना फलानी बहुत चलथे, एदे मोर फलानिन हे, एदे मोर फलाना है, ऐसे चलत रथे ना। हाँ। मैं सोचेंव फलानिन में गाना बनाथों करके। भैया भी मोला हमेशा फोन करथे, मंच मन में भी गाथे ना गाना, लाइव भी गाथे। जी। "त वेद भाई, मैं चंद्रहासिनी जा रहा हूँ, मेरे लिए एक ठो गाना लिख देना।" हाँ। ते अंगार मोती जाही त मोला पक्का, कहीं भी कार्यक्रम में जाथे अच्छा जगह, तो मोला फोन करथे, "डोंगरगढ़ जाही त इहाँ माता बर गाना लिख दे", मैं तुरंत गाना लिखथों ओकर बर। हाँ, तो फलानिन वाला गाना वही बोलिस त लिखे हूँ मैं। अच्छा। हाँ, इसने गाड़ी में जात जात स्कूल जात रहे हूँ। हाँ, हाँ। जात जात बनिस हे तो फिर अच्छा। गाना बन के बढ़िया। आप मन के स्कूल जात रहे हो, तो आप मन हा स्कूल काबर जात रहे हो? मैं टीचर हरों। अच्छा, हाँ, आप शिक्षा के क्षेत्र में हो। शिक्षक हूँ मैं, हाँ। तो आप मन के जो शिक्षा है वो कहाँ होइस हे? और थोड़ा सा आपके पर्सनल बात भी पूछत हन। हाँ। आपके शिक्षा कहाँ होइस हे और अभी आप मन हा वर्तमान में कहाँ शिक्षक हो? हाँ, मैं गरियाबंद जिला के फिंगेश्वर ब्लॉक के खुटेरी गांव के रहवइया, मोर जन्म स्थल है। जी। खुटेरी गांव हा। उंचे रही के मोर पढ़ाई लिखाई होए हे। अउ ओकर बाद मोर नौकरी हवे कोंडागांव जिला, फरसगांव ब्लॉक में। अरे वाह, प्रकृति के बीच में आप मन हा हाबो। फिर जैसे आप मन हा जब गीत लिखथव तो आप मन ला प्रेरणा कहाँ से मिलथे और शब्द के चयन आप मन कैसे करथव? हाँ, प्रेरणा तो स्थिति परिस्थिति से प्रेरणा मिलथे। हाँ। स्थिति परिस्थिति दिखा देथे। अउ उंचे से भाव बनथे, अउ शब्द आ जाथे, अपने अपन आ जाथे, भाव बनथे, तहन शब्द मिल जाथे। त फरसगांव जाए के बाद में आप मन हा, माने बस्तर में आप मन रहत हव, और बस्तर में तो बहुत कुछ टॉपिक हावे, हाँ, हाँ। जेला लेके आप मन हा गीत बना सकत हव। तो ऐसे कोई गीत आप मन हा वहाँ रही के बनाए हो जो आप ला एकदम लगिस कि हाँ, ये रिलीज होना चाहिए? हाँ, हाँ, हाँ। हाँ, वहाँ पर भी लिखे हूँ मैं बहुत ठन गाना। मांदर के ताल मा, छइहा रुख साल मा, आजा बस्तर रीलो मा झूम ले। मांदर के ताल मा, छइहा रुख साल मा, आजा बस्तर रीलो मा झूम ले। मोर हने याद नहीं बहुत सुघर गीत हे। तो आप मन शब्द के चुनाव कइसे करत हव? मतलब हमर छत्तीसगढ़ी शब्द में कई ठन होथे ना कि एक शब्द के मीनिंग भी अलग-अलग, अर्थ भी अलग-अलग रहिथे। तो जब आप मन गाना लिखथव, तो वो बेरा में कॉन्सेंट्रेट कइसे करथव? हाँ, मैं हा ठेठ शब्द मन ला खोजथों ज्यादा। हाँ। कई ठन हिंदी वाला रहिथे ना, हाँ। तो मैं ठेठ शब्द मन के, जैसे फलाना भी हवे, हाँ, हाँ। है ना, पुराना, ये हा ठेठ शब्द हरे ना, फलाना, हाँ। है ना, तो ठेठ शब्द ज्यादा उपयोग करे कोशिश करथों। जी। वो मतलब खोजथों, अउ बातचीत हमर, हम तो गांव समय पूरा बीते हे गांव में, है ना, गांव में, अउ उसने उसने जगह उठना बैठना रहना मोला पसंद हे, जी। सियान मन कर बैठना, हाँ। पसंद हे, तो ओकर मन के ले बहुत कुछ सुने, मैं बिल्कुल गोठ बात सुनना चाहत हूँ, सुनथों, ओला यूज करथों। हाँ। जी, ऐसे कोई सियान जिन वाकई में आपला बहुत अच्छा अच्छा शब्द दिस हे, हाँ। आप मन ओकर से प्रेरणा ले हो, है कोई ऐसे वाकया? हमर दादी रहिस हे, ढेलाबाई निषाद रहिस हे, पड़ोस के दादी। हाँ। ओकर कर ले बहुत ठन सुनत जाव मैं, वो राम सत्ता गाय ना, हाँ। बहुत पुराना सियान हरे, त ओकर कर ले भी शब्द सुनत जाव, अउ मोर नाना हवे, एकर मन कर ले सुन सुन के ना, पुराना सियान मन कर ले खोजत रथों, बैंक बनात रथों। हाँ। काबर कि अभी के छत्तीसगढ़ी जो शब्द के हमन उपयोग करथन, वो बहुत अलग हे। हाँ। जो हमर कोनो सियान, कोनो पुरखा मन संग अगर बैठ के हमन गोठियाबो ना, हाँ। बहुत कुछ वाकई में सीखे ले मिलथे। हाँ, हाँ। तो अच्छा लगिस, आप मन अपन रचना में भी ओला उतारथव। हाँ, हाँ। अउ लेकिन एखर अलावा आप मन हा ऐसे कोई होथे ना कि एक वाकया होगे कि बस नहीं, ये चीज होवत हे, अब मैं एला फटाफट अपन रचना में उतारव। अउ ऐसे कुछ आप मन के साथ में होइस हे? एकदम जोरदार होइस हे। मोर लइका हवे, मोर शादी वादी हो गए हे। अच्छा। मोर लइका हवे, तो मैं कोंडा फरसगांव रहिथों। हाँ। पड़ोस में हवे एक झन, मोर लइका हा छत्तीसगढ़ी में बात करथे, हिंदी में बातें नहीं करे। एकदम भाई, मैं हा कोशिश करथों, मोर आसपास के मन कथे, "इसको हिंदी सिखाओ ना यार थोड़ा," करके, लेकिन मैं फोर्स नहीं करों लइका ला, काबर कि जब माहौल में हम इंग्लिश सीख जाबो, सब सीख जाबो, जी। लेकिन एला छोड़ना ठीक नहीं है। ओकर स्कूल से भी प्राचार्य फोन लगाइस, तो मैं सोचेंव शिकायत करे बर लगा है का करके, तो वो तारीफ करे बर लगा रहिस कि आपका ही बच्चा है जो छत्तीसगढ़ी में बात करता है हमारे स्कूल में, अच्छा लगता है करके, तो मोला भी अच्छा लगे। बोली है ना। हाँ, हाँ। एकदम। तो हमर घर लइका मन, पड़ोसी लइका मन खेले ला आ रहिस। अच्छा। हाँ, अउ ओमन पंजाब के हरे, तो हिंदी में बात करथे। तो मोर लइका के नाम गीतांश है। गीतांश, गीतांश, तू ना छत्तीसगढ़ी में बात करता है, हिंदी में बात नहीं करता है, हम तेरे साथ नहीं खेलेंगे, ऐसे कथे। हमन सुनत रहेन, बैठ के देखत रहेन। मोर लइका कथे, "तुमन ला मोर सन नहीं खेलना है, ते झन खेलो, मैं छत्तीसगढ़ी में गोठियाहूँ," करके। अउ मैं सुनत रहेंव, ओतकीच बेर रचना बनिस, जेला कांतिकार्तिक भैया गाइस हे, जी, कौन सा रिलीज हो गए हे। मोर गांव के धुर्रा माटी सरग समान हे, मीठ भाखा छत्तीसगढ़ी मोर पहिचान हे। न लाज करंव, न शरम करंव, न लाज करंव, न शरम करंव, मैं सबके दुलरवा आंव, छत्तीसगढ़िया आंव, मैं सबले बढ़िया आंव, छत्तीसगढ़िया आंव, मैं सबले बढ़िया आंव। त अइसने स्थिति आथे ना, हमर लइका जे प्रेरणा बन गए, मोर बर प्रेरणा बताओ, बहुत, नहीं, नहीं, हाँ। सिरतोन बात है, काबर कि हम, मतलब एक रचनाकार हा हर एक दृष्टि से देखथे। यदि वो हा कोनो जगह घूमत हे तो वहाँ ला, देवी धाम अगर दर्शन बर गे हे तो वहाँ से प्रेरणा लेके अपन शब्द में उतारथे। हाँ, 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 हाँ। तो जैसे अब शब्द के बात होगे, धुन के भी बात कर लेथन भाई हमन ना। तो आप मन हा पहली धुन में काम करथव कि शब्द? मोर हा, मैं हा काहे ढोलक बजाने वाला हरंव, हाँ। रिदम वाला हूँ ना, तो मोला पहली धुन आथे। अच्छा। पहली धुन आथे तो शब्द लिखथों। ओकर बाद शब्द में उतारथव पहली आप मन, मतलब मोर सब गाना जो भी बनथे ना, वो धुन में ही बनाए रथों। जी। ऐसे रथे। जैसे आप मन हा सुघर धुन ला पहली तैयार करथव, फिर ओला शब्द में आप मन हा ढालथव। फिर आप मन के हमन थोड़ा बहुत गायकी भी सुने हन, तो आपके आवाज बहुत ही सुघर है। तो आप मन हा अपन बर कोनो गीत गाए हवो? हाँ, अभी पहले बताए रहेंव ना आप लोग कोरोना टाइम में। हाँ, लिखे रहे हो जो। हाँ, वो गाना मैं खुदे गाए रहेंव। अच्छा। हाँ। तो कौन सा गाना रहिस हे, आप मन दो लाइन गुनगुनाते हो? हाँ, वो समय तो परिस्थिति एकदम दयनीय रहिस ना, सुन्ना पर गे रहिस पूरा। हाँ। तो मैं माता रानी के गाना लिखे रहेंव। माने आपके प्रेरणा भी वहीं से ही मिल गया आप ला। हाँ, हाँ, हाँ। ये एक अच्छा रचनाकार के एक पहचान है भाई कि जेन मेर जैसे माहौल दिखत हे बस ओकर ऊपर रचना कर डलो। गाना ऐसे रहिस हे। तोर बसाए दुनिया के का हाल होगे, तोर बसाए दुनिया के का हाल होगे, तोर बिना ए जिनगी मोर बेहाल होगे, तोर बिना ए जिनगी मोर बेहाल होगे। दाई वो, दाई वो। अइसे मुखड़ा रहिस ओ गाना के। जी, बहुत सुघर। अउ सही बात हे, ओ बेरा अइसे रहिस हे कि हर एक व्यक्ति के जो जीवन हे, ओमा ठहराव आ गे रहिस हे। हाँ। अउ एक अइसे विकराल परिस्थिति आ गे रहिस हे कि सोचे ले पड़ जावे कि आगे का होही। मतलब, हमन ए चीज से उभर पाबो कि नहीं? चारों मुड़ा के जो हाहाकार मचे रहिस हे, ओकर से तो हर कोई अवगत हावे। फिर जैसे आप मन ह ए गाना ला ओ बेरा में गाए हावव, आप मन के पहचान कौन से गीत से आप ला मिले हावे? अभी पहचान नहीं बने हे मोर कहीं, लेकिन फिर भी विवेक भैया गाना ही मड़वा में गाना, वो गाना अच्छा वायरल होइस हे, वो ओकर से मोला थोड़ा बहुत जानिस आदमी मन सब। हाँ, तो ओला भी गुनगुना दो हमर दर्शक मन बर। हाँ, इही मड़वा मा, इही मड़वा मा वो, इही मड़वा मा, इही मड़वा मा वो, इही मड़वा मा, हो जा बन ठन के तहु तैयार, बिहा हूँ इही मड़वा मा। हो जा बन ठन के बने तैयार, बिहा हूँ इही मड़वा मा। फिर नायिका कथे, इही मड़वा मा रे, इही मड़वा मा, इही मड़वा मा रे, इही मड़वा मा, कूटत ले खवाहूँ रे मार तोला रे, इही मड़वा मा। जी, अइसे तो नहीं कि एक हमर छत्तीसगढ़ी में भड़ौनी गीत होथे, हाँ, हाँ, तो एकर से आप मन तो प्रेरणा नहीं ले हव? बस, बस। हाँ। काबर कि कहीं ना कहीं जब बिहाव होथे अउ जो युवा मन होथे, ओकर मन के बीच में इस तरह के नोक झोंक होवत रहिथे। तो ये गाना तो आपके बहुत ही सुघर हे और एकर देखथन हमन हा इंटरनेट में भी बहुत पसंद करे गे हावय ये गाना ला। अउ एकर बाद आप मन के अउ कौन सा गाना हावे? एकर बाद हमर गाना आइस मोर फलानिन हा। हाँ। एक दिन में 1 मिलियन गे हो गाना हा। हाँ, ओकरो दो लाइन। 39-40 मिलियन हो गिस होही। वो गाना आइस, दिखे म चुक चुक, हाँसे म मुच मुच, नखरा बवाल हे। दिखे म चुक चुक, हाँसे म मुच मुच, नखरा बवाल हे। मोर फलानिन हा लाजवाब हे, मोर फलानिन हा लाजवाब हे। ये गाना रहिस। जी, आपके ये जो गाना हे, कहीं ना कहीं अइसे लगथे कि जो ग्रामीण क्षेत्र के जो मया हे, वो झलकत हावय। काबर कि वहाँ के मनखे मन में देखथन कि बस अपन फलानिन बर, जो दो मीठा मया के बोल हे, वो भी अपन फलानिन बर ही रहिथे। तो बहुत सुघर सुघर गीत आप मन के आए हावय। अउ फिर जो आप मन के गीत के रचना हे, ओमा हमर छत्तीसगढ़ी लोक संस्कृति के कतना झलक दिखथे? आप मन ह कितना, मतलब, अउ जो आप मन ह गाए हव या आप मन के जो गीत आए हे, ओमा? मैं प्रयास करत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के दर्शन होना चाहिए गाना मन में। जैसे कि अपन छत्तीसगढ़ महतारी के गाना सुनाए हूँ अभी कुछ देर पहले, मोर गाँव के धुर्रा माटी सरग समान हे। उसने मैं जतना भी रचना लिखत हूँ, काबर कि पत्रिका वत्रिका मन में भी लिखत रहत हूँ ना, तो मैं अपन संस्कृति हे, अपन पर्यटन स्थल हावे, अपन, है ना, ये सब चीज ला ध्यान में रखते हुए लिखत हूँ। लिखत हूँ। हाँ, ओ देख देख के, जिहाँ भी घूमना फिरना रहथे, कहीं कहीं जाना है, मान लीजिए महानदी उद्गम स्थल चल देंव, तो मैं वहाँ का रचना लिख दूँ। अच्छा। यहाँ जात हूँ तो वो खोजत रहत हूँ, हमर ऐसे तीज त्योहार के बारे में भी आप मन ह कुछ लिखे हो? हाँ, हाँ, लिखे हूँ ना। जी। बहुत ठा लिखे हवं, अभी याद नहीं आत बोले बर। जी, फिर जैसे हमर अभी आधुनिक गीत भी चलत हावे, तो हमर जेन लोकगीत हावे अउ अभी के जो आधुनिक गीत हावे, ओमा आप ला का अंतर महसूस होथे? हाँ, अभी अब सोशल मीडिया में जल्दी वायरल वाला गाना घलो पब्लिक के अनुसार लिखना हो रथे, तो उसनो गाना घलो लिखे लाग जथे। हाँ। अउ लेकिन मैं ज्यादा प्रयास करत हूँ कि ठेठ वाला होना चाहिए शब्द मन ह, काबर कि वो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति हरे ना, तो वो ला पहली प्रयास करत हूँ। जी। बाकी बाद में देखथन दूसरा ला। हाँ। फिर हमर लोकगीत में ही असली रस हमन ला मिलथे, अउ प्रेरणा कहीं ना कहीं हमर जो पहिली के लोकगीत चले आवत हेवय, वहीं से ही आप मन भी प्रेरणा लेवत हो। हाँ, पुराना लोकगीत मन से ही प्रेरणा हो, काबर कि वही चीज मन ला तो जो शब्द बना है तिकरे उपयोग तो करथे गीतकार हवय, हमन तो शब्द नहीं बना सकन। कोई शब्द बनाने वाला नहीं है, जो शब्द बने बुना है, ठेठ शब्द जो चलत पारंपरिक शब्द है, ओकर यूज करथन बस। हाँ। अउ अतका सारा आप मन हा गीत लिखे हो, आप मन के काफी सारा गीत भी है ऐसे। कोई एक गीत जो आपके दिल के बहुत करीब है, जेला आप मन हा बार बार गुनगुनाना चाहत हो? अब मैं हा, मोला सब गाना मन अच्छा लागथे। अब एक रचनाकार बर तो ओकर सबो गाना अच्छा रहिथे। हाँ। फिर ऐसे कोई जेकर रचना आप मन करे हो, आपके बहुत दिल के करीब है? अब मैं संस्कृति वाला, काबर के मोला लगिस हे, मैं छत्तीसगढ़िया हूँ, मैं अब सब जगह अपन आप ला ना, जैसे कि मैं साफ बतात हँव, अपन स्कूल स्टाफ में भी जाहूँ ना, जी। सब हिंदी में बात करथे। हाँ। मैं छत्तीसगढ़ी में गोठियाहूँ, कोनो जगह जाहूँ ना, मोला एकदम प्राउड फील होथे छत्तीसगढ़िया वाला। सब जगह जाके मैं, भला वो नी समझ सकही, तेकर बाद में हिंदी गोठियाहूँ, लेकिन समझत ले ओकर छत्तीसगढ़ी के ज्यादा उपयोग करथों, त मोला ना ये गाना अच्छा लागथे, वो गाना, वही गाना है, मोर गाँव के धुर्रा माटी से, अच्छा। छत्तीसगढ़िया हूँ, सबले बढ़िया हूँ, प्राउड वाला गाना एकदम। हाँ, हाँ। हाँ, वो गाना बहुत सुघर भी है। और आप मन के कोई, आप खुद आप रचनाकार हो, फिर ऐसे होथे ना कि कई झन से हमू मन प्रेरणा लेथन। हाँ। तो आप मन ला आपके अलावा जिन रचनाकार है, वो कोन हरय जो आप ला लगथे कि मैं ओखर ले बहुत कुछ सीखत हूँ? हाँ, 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 अब बहुत झन हवे हमर छत्तीसगढ़ के धरोहर मन ह। मैं ह तो सुनथों, है ना, अपन लक्ष्मण मस्तुरिया जी मन ला सुनत आत हन, ओमन ला पहली के अच्छा अच्छा, ओकर उसन लिखने वाला नहीं है अब कोनो, नहीं हो सके तैसे लागथे भाई। अउ अभी हमर अशोक तिवारी जी हे, मिनेश साहू जी, धनराज साहू हे, जी। ललित निषाद भैया हे, है ना, एमन भी एकदम अच्छा अच्छा गाना लिखथे। दिलीप पटेल भैया हे, जी। तो एमन अच्छा लिखथे, ओकर मन से भी सीखथों मैं। जी। हाँ। बहुत सुघर, आप मन ह जतना झन रचनाकार के नाम आप मन ह गिनवाए, ओकर मन के गीत बहुत अच्छा है, हमर संस्कृति ले जुड़े गीत रहिथे और हमर छत्तीसगढ़ी परंपरा ला कहीं ना कहीं दिखाथे। फिर अभी के बेरा म हमन देखत हन, बहुत से ऐसे गाना आथे जेमा शब्द के चयन उतना अच्छा नहीं रहा, लेकिन ओकर रिस्पॉन्स पब्लिक में बहुत ज़्यादा रहिथे। कुछ शब्द फुड़हरता भी रहिथे, ओकर धुन भी वैसने ही हो जाथे, शब्द तो मैं बोले ही छौं। तो ऐसन में आपके का विचार है, मतलब इस प्रकार के जो गाना है ओमा? वही चीज हमन ला अखरथे, मतलब जी। कि अच्छा लिखे रहे, अच्छा बनाए रहे ना, हाँ। ओला ज्यादा दर्शक ह प्यार दे, है ना? हाँ। ऐसे हो जाथे। अउ फुहड़ वाला रहिथे, वो जल्दी वायरल हो जाथे, हाँ। है ना? अउ जल्दी प्रसिद्धि पाए के चक्कर में घलो बन जाथे उसने गाना, त मैं प्रयास नहीं करूँ। अउ सब ला भी यही कहना चाहत हूँ कि ऐसा नहीं होना चाहिए, है ना? जल्दी प्रसिद्धि पाए बर कुछ भी नहीं लिखना है, अपन कला संस्कृति के हिसाब से लिखना चाहिए, रचना करना चाहिए। और रचना अच्छा चीज के होना चाहिए, फुहड़ता ला बढ़ावा नहीं देना चाहिए। आपके पास भी ऐसे कभी होइस हे कि ऐसे कोई ऑफर आए रहिस हे कि नहीं, मोला ये गाना में ऐसे कुछ आप मन हा दो? इसने वाला आए रहिस हे, ते लिख भर दे, तो नाम घलो नहीं देवों भाई, लेकिन लिख दे इसे कहा है। हाँ। नहीं भैया, मोर नाम गाम दे चाहे मत दे, मोला कोई मतलब नहीं है, मैं लिखबे नहीं करूँ। उसने वाला आए, दो तीन जगह फोन लगा रहे कि जी। ये ऐसे बने गाना, तो उसने वाला मोरो पर लिख देना करके। हाँ। तो मैं, हाँ, नहीं लिखूँ भैया, कहीं हाथ जोड़ लेता हूँ। पिक्चर मन में भी हमन देखथन कि मान लिया जाए पाँच छह गाना है, तो मतलब एक आध ऐसने भी निकल जाथे। अच्छा, पिक्चर के जब हमन बात करत हन, तो आप मन फिल्म में भी गाना दे हो? हाँ, अभी मोर पाँच सात पिक्चर हो गए। अच्छा। जेमे अभी कल परसों रिलीज हो है धनेश की आराधना पिक्चर, हाँ। ओमे टाइटल सॉन्ग मैं ही लिखे हूँ, अच्छा, धनेश की आराधना है। बहुत सही आप मन के हो कि आप मन के विचार बहुत अच्छा लागिस मोला, काबर कि फुड़हरता आना ही नहीं चाहिए। कहीं ना कहीं हमर संस्कृति में नहीं है। हमर पारंपरिक गीत मन ला देख लो, कितना अच्छा गीत है पे। और रही बात शादी ब्याह में जो भड़ौनी गीत गाए जाथे, वो भी इतना भी ओमा फुड़हरता नहीं रहत रहिस हे, काबर कि वो परिवार समाज के बीच में गाए जात रहिस हे। फिर देखथन कि एक बेरा ऐसे रहिस हे बे, जेमा बहुत फुड़हर गाना आवत रहिस हे। कहीं ना कहीं ना, जिन मन हा अच्छा एजुकेटेड पर्सन हावय, जिन मन सामाजिक हावय, ओमन वो छत्तीसगढ़ी जो गीत हे, एल्बम आवत रहिस, ओकर से दूरिहा जात रहिस हे। लेकिन एकर बर भी आंदोलन होइस हे, फिर कहीं ना कहीं आंदोलन के बाद भी ऐसे। ओकर बाद में अभी के बेरा ला देखबो तो बहुत सुघर सुघर गीत आवत हे। जेन हमर गायक हे, ओमन बहुत सुघर सुघर गीत ला गावत हावय, जेन रचनाकार हे, ओमन भी बहुत अच्छा गीत गावत हे। फिर ये दोनों के बीच के जो गोठ हे, ओकर बर आपके का विचार हे? मैं अभी आप ला वो बताए रहे हूँ कि जी। जे मन ह नहीं करे, उसने तो करबे नहीं करत हे। हाँ। काबर कि अच्छा लिखे, वो कला है तो अच्छा लिखना चाहिए, अच्छा गायक है तो अच्छा अच्छा चीज ला गाना चाहिए, खराब चीज ला पब्लिक में परोसना नहीं चाहिए, है ना? लेकिन बतायो ना कि जल्दी प्रसिद्धि के चक्कर में, हाँ। अउ पब्लिक मन घलो उसने हावे भाई। मतलब, एमा आप दोष कोन ला देना चाहत हो? हाँ। पब्लिक हरय कि जेन रचना करत हे, तेन हरय कि जेन गावत हे इसने फुड़हर गाना? एमे पब्लिक भी जिम्मेदार है, रचनाकार तो है ही, उसने लिखत हे ते, हाँ। है ना? अउ गायक गाही तहू हावे भाई, वो दोषी हावे, रचनाकार भी है, लेकिन पब्लिक घलो है, वो समझदार है, तो ओला ध्यान देना चाहिए ना। जी। वो अगर ओला बढ़ावा नहीं दे दी, तब कहाँ ओकर चलन रहतिस, ओला फॉलो करत हे, वो खुद फॉलो करत हे, त वो तो चलबे करही ओकर गाना, काबर कि देखे हो आप कि अब्बड़ आंदोलन चलिस हे, जी। हमन भी रहेन ओमे। अच्छा। अउ ओकर बावजूद घलो कई ठा गाना बाद में वो आगे। बाद में यही सब। हाँ। फिर दर्शक हो, अच्छा सुनहू, आपके विचार भी अच्छा रही। और हमर जोन एटमॉस्फेयर बोल सकथन, जोन हमार सामाजिक जोन घेरा है, वो भी बहुत अच्छा रही। एक समाज में अच्छा मैसेज घलो जाही। अब भाई, हमन सामाजिक हन, तो हमी मन ला आगे बढ़ाना है, तो ये चीज़ के थोड़ा सा हमन ला भी ध्यान रखना चाहिए कि का चीज़ सुनत हन, ओकर प्रभाव हमर जीवन में का पड़त हवे। कुछ फिल्मी लाइन तरफ चलथन, तो आप इतना सारा गाना आपके आइस हवे, तो फिल्म वगैरह में भी आप मन हा गाना दे हव? हाँ, मोर पाँच-सात पिक्चर में लगभग गाना हवे। जी। अभी नवा-नवा पिक्चर, इस परसों ही पिक्चर आहे शायद, धनेश के आराधना। तो मैं टाइटल सॉन्ग में ही लिखे हवं, हाँ। धनेश के आराधना टाइटल सॉन्ग है। मोहि डारे 2 आइस हे, ओकर गाना में लिखे हवं। और अभी अउ पिक्चर आने वाला, बलि पिक्चर में भी अनुराग भैया मोला लिखे ल बोले हे, लिखे हवं। और तीन-चार ठो पिक्चर है, ओकर नाम मन के अनाउंसमेंट अभी नहीं हो है, नहीं बोलत हवं, बाकी वो गाना में सात पिक्चर हो गए। अच्छा, मतलब फिल्म में भी बहुत अच्छा बात है। आप आगू ऐसे ही निरंतर बढ़ते रहो। फिर धनेश के आराधना के गीत हमन सुनना चाहबो। अच्छा, टाइटल सॉन्ग सुना देता हूँ आप ला। गजब खुले हे दुनों के जोड़ी, गजब खुले हे दुनों के जोड़ी, जुड़ गे मया के बंधना। धनेश के आराधना, धनेश के आराधना। ये गाना। बहुत सुघर। और देखो, कोई भी फिल्म में जान जोन हवे गीत संगीत ही लगाथे, फिर एमा एकर पाछू बहुत मेहनत रहत होही। तो अइसन में जैसे कोई भी आप मन हा रचना करत हव, और आप मन हा फिल्म में भी अपन गीत ला देवत हव, तो जो हमर इंडस्ट्री है, वो एक रचनाकार बर ओकर जेन मेहनत के फल है, मेहताना भी बोल सकथन हमन, ओकर कतना रहत होही, मतलब सही आप मन ला अपन कला के हिसाब से मिलत होही? भीतरी ले गोठियाव का? हाँ, भीतरी ले गोठिया, आप बर खुला मंच है ये। हाँ, भीतरी ले गोठियात हों कि मोला नहीं लागे, मतलब यहाँ रचनाकार नेव होथे, रचनाकार ही लिखथे, तेकर बाद आगे सब बढ़थे, जी। प्रोसेस होथे। लेकिन हमर यहाँ रचनाकार ला उतना महत्व नहीं दिए जाए। हाँ, एकर से मैं संतुष्ट नहीं हों भाई, वो बोल रहे हों, बहुत जगह बोलथन हमन हा। हाँ, हाँ। अउ पर्याप्त क्रेडिट नहीं मिले हमन ला। हमर यहाँ फोटो बर हमन ला बोले लागथे एकाध ठन, हमरो फोटो ल छापोन जी पोस्टर में कहिके। अउ नाम, लेकिन नाम तो देथे, नाम देथे। हाँ। अउ ओकर मेहनताना भी मिल जाथे। हाँ। लेकिन हमन बनात हन गाना ला, कंपोज करत हन, धुन ला तैयार करत हन, कंपोजर माने नाम चलत हे, चेहरा कोनो नहीं नहीं जाने। हमन ला कोनो नहीं जाने भाई, हमला नहीं जाने। और रचनाकार मन ला नहीं जाने, काकरो फोटो नहीं छपे। पहली जमाना कैसेट वाला आए ना, हाँ। जबकि वो बखत तो कैसेट वाला रहिस हे, वो जमाना में छापत रहिस रचनाकार मन के फोटो छपे, एक ठा कोंटा में छापना है, हमन ला देख लेतिस कोनो, लेकिन नहीं छापे। जी। हाँ। माने कहीं ना कहीं पहचान के अभाव है। त अइसन में इंडस्ट्री ला का कहना चाहत हो आप? मैं कहत हूँ भाई, अब न्यू होथे, बतात हूँ ना, हाँ। तो बिल्कुल ओला स्थान महत्व देना चाहिए, रचनाकार ला पहली महत्व देना चाहिए। अउ सब जगह बोलत हन, सब बोलथे, सब रचनाकार मन, लेकिन हमर प्रयास सफल नहीं हो पात हे। जी। हाँ। और सही बात है, एमा बहुत मेहनत लगथे। वैसे आप जैसे कोनो गीत ला लिखत हो, तो आप ला कतना समय लगत होही एक गीत बनाए में? मेहनत ला भी हमर पब्लिक मन जाने ना कि एक गीतकार ला कतना बेरा लगथे। अब कोई भी अच्छा काम करने में बिना मेहनत के बनने वाला नहीं है। हाँ। अब भगवान के आशीर्वाद से बनथे, माँ शारदा कृपा से। तो जैसे पिक्चर में लिखना है तो सिचुएशन बता देथे ऐसे ऐसे, तब वो सोच के ओकर बारे में स्थिति ल देख के लिखे ल लागथे। हाँ। एल्बम में लिखना है तो हमन इमेज कर लेथन, ऐसे ऐसे वीडियो बनही ऐसे कहिके, तो ओकर अनुसार लिखे ल लागथे। तब पहले सोचथन इमेज, वीडियो ऐसे बनने वाला है, ऐसे धुन चलही, तब ओकर बाद शब्द मन के चयन करे ल लागथे, नवा नवा वाला शब्द डालना है कि ठेठ वाला शब्द डालना है। अब लागथे टाइम, शब्द लिखबे, ओकर बाद तहन ओहा अरेंजर कर जाही, तो ट्रैक बनाही, ओकर बाद वॉइस होही, लगथे समय लगथे। कंपोज भी का आप ही मन करथो? हाँ, हमरे यहाँ जितना भी गाना बनथे ना, रचनाकार ह खुद धुन बनाथे। अच्छा। बहुत कम हवे जे ह शब्द से धुन बनात होही। जी। जैसे अमित प्रधान सर हवे, त ओला हमन ह धुन देथन ना, जैसे कोई गाना में धुन के साथ, कंपोजिशन के साथ देबो, तो सीधा मना कर देथे कि नहीं, नहीं, आपका काम है लिखना, आप लिखो बस, धुन ला मैं खुद बना लूँगा, ऐसे कहिके। हाँ। तो अभी जो नया गाना रहिस, गीत मैं गाहूँ, आहे मतलब, अच्छा चलत हो गाना है। तो बाकी तो ओला भी आप ही मन ह लिखे हो, हाँ, मतलब? हाँ। अच्छा, तो ओकर धुन ला सर बनाए सर बनाए हे धुन ला। जी। हाँ, हाँ। तो एला जैसे सर ह धुन दे हे, तो आप मन ह कैसे ओला जब लिखे हो, तो आप मन भी धुन जैसे बनात हो, तो आपके दिमाग में कैसना रहिसे और सर कैसना बनाइसे? हाँ, मोला बोलिस संगीत से संबंधित गाना लिखो करके। हाँ। तो मैं ह लिखे हूँ, अपन धुन बनाए रहे हूँ। हाँ, हाँ। तो सर बोलिस कि नहीं यार, तोर धुन ला मत देना, मैं बना लूँ धुन ला। तो शब्द से अपन धुन बना लिस। तो आप ला कैसे लागिस? अच्छा लगिस गाना, बढ़िया है और अच्छा चलत है अभी। जी, जी। ओकर वीडियो भी बहुत अच्छा बने हे। हाँ, सुघर गीत भी हावे हा। और हमर जोन गायक है वो भी बहुत अच्छा गाए हावे। अनुराग भैया गाए हे। तो ये जो गीत हावे कि मैं गीत हौं तैं राग होबे का, तो एमा आपके जो कल्पना रिहिस हे, आप जो कंपोज करे रहे हो, वो कैसना रिहिस हे? अउ ओकर बाद अभी तो हमन सुनतेच हन, तो वो दोनों में अंतर आप मन बताते हो। हाँ, बोलिस सर ह, त मैं सोचेंव, मैं भी लिखथों ना, बताएंव ना आप ला, हाँ। कि पहले धुन बनाथों तभे लिखथों, भला सर ह तो आपके धुन काय रिहिस हे? हाँ, मोर धुन ऐसे रहिस हे। दा रा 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 रा। गीत मैं ह गाहूँ तैं राग होबे का, हिरदय के मोर तैं आवाज होबे का। गीत मैं ह गाहूँ तैं राग होबे का, हिरदय के मोर तैं आवाज होबे का। फिर सर बनाइस, वो सुना दे। हाँ, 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 बिल्कुल। सुना दो। ओ, सर ऐसे बनाइस हे। गीत मैं गाहूँ तैं राग होबे का, हिरदय के मोर तैं आवाज होबे का। मया के सरगम मा मिलन के गीत गाहूँ, बांसुरी बजाहूँ तैं तान होबे का। इस टाइप से बना है जी, सर। बहुत सुग्घर रिहिस हे ना, एमा पूरा बोले जाए तो पूरा संगीत के एक एक शब्द, एक एक राग झलकत हावे, बहुत अच्छा रहिस हे। तो जैसे कोनो भी गाना हा प्रसिद्धि पा लेथे और छा भी जथे, तो एमा रॉयल्टी आवत होही, तो वो रॉयल्टी आप मन ला भी मिलथे? नहीं, हमारे यहाँ रॉयल्टी वाला कोई बात नहीं है, जो भी मिल जाथे दे देथे मेहनताना इसने। हाँ। और रॉयल्टी वायल्टी के बारे में मिलत भी होही तो मोला पता नहीं है, लेकिन हमारे यहाँ जहाँ तक संपर्क हवे सब भैया मन से मिलत होही, है ना? क्रेडिट में बस लिरिक्स राइटर के नीचे में नाम लिखा जाथे, कंपोजर वम्पोजर के नाम तो रहबे नहीं करे, तो इसने हवे। हाँ। अच्छा। जी, तो आप मन के कोई, अभी देखो ये गीत ला तो बड़ सुग्घर हमर सिंगर मन गाए रहिन हे, तो ऐसे कोई सिंगर जेकर गीत आप ला बहुत ज्यादा पसंद है? ऐसे कोई सिंगर वाला बात नहीं है, सब सिंगर सबके पसंद है। मस्त, फिर भी एक होथे ना कि हाँ, ये मोर फेवरेट है। हाँ, हाँ, हाँ। तो अभी हमर भैया मन है, जैसे पुराना तो लक्ष्मण मस्तुरिया जी सबसे, है ना, ओकर हवे। फिर विवेक भैया, अनुराग भैया, सुनील सोनी जी हवे, नवीन साहू, इकर मन के गाना बहुत अच्छा रथे। कंचन जोशी, मोनिका वर्मा, अनुपमा मिश्रा जी, अलका चंद्राकर, अभी इकर मन के गाना भी फुल चलत हे, मतलब ट्रेंडिंग में चलत हे। ट्रेंडिंग में ही है, जैसे लक्ष्मण मस्तुरिया जी हैं। हाँ, तो ओकर नाम अभी बीच में आतेच हे और मोरो भी फेवरेट सिंगर में से एक है और हमन कहीं ना कहीं बचपन से सुनत आवत हवन ओकर गाना। तो आपके ओकर कौन सी रचना अच्छा लगथे आप ला? ओकर सब रचना अच्छा लागथे, जैसे मोर संग चलो हवे, हाँ। मोर संग चलो रे, ये सब गाना मन ह, बहुत सारा गाना हवे। हाँ। और एला हमन रेडियो में भी बहुत सुनथन। हाँ, हाँ। वो प्रेरणा स्रोत हरे, मतलब ओकर गाना ल सब साहित्यकार मन से सुनथे, ओकरे से ही प्रेरणा मिलथे बहुत। ओकर असन लिखइया अब नहीं दिखे त इसने हवे। हाँ। जी, ओइसने ही नीलकमल वैष्णव जी हावे, जेकर रचना भी बहुत अच्छा है। हाँ, ओकर तो अच्छा अच्छा गाना मन, वो सब गाना मन याद है। पहली मैं बंदा हूँ, रामायण, नवधा रामायण से शुरू हो रहिस गाना मन, फिर सतरंगी रे, अच्छा अच्छा गाना, सब गाना मन मुखाग्र याद रहे। हाँ। देखो, क्रेडिट के बात है, जैसे शुरू से ही हमन बोलत हन कि हमरो मन के कम से कम फोटो दे, हमला तो कोनो जाने नहीं ना भाई। गायक जो है स्टेज में कार्यक्रम कर लेथे, है ना, गीतकार के गाना से हिट होही, ओकर बाद ओला तो लगातार काम मिलत हे, हाँ। स्टेज में सब देखत हे, लेकिन गीत लिखने वाला ला कोई जाने नहीं। तो बहुत बार बोले जा चुके हैं कि कम से कम फोटो तो रहना चाहिए। चल, फोटो नहीं दे ते झन देस, वो नीचे में लिखथस ते कंपोजर में एक लाइन नाम लिख देना चाहिए। कंपोजर में घलो नाम नहीं दे, तब कहाँ रॉयल्टी की बात रही है? यहाँ रॉयल्टी वायल्टी कुछ नहीं मिले हमन ला। जी। हाँ, जो भी दे देथे पारिश्रमिक, वही मिल जाथे, ओकर बाद तहन कोई आगे हमन ला कुछ नहीं मिले। जी। फिर देखथन कि बॉलीवुड में तो रॉयल्टी मिलथे, अउ मैं हमर कार्यक्रम के माध्यम से भी कहना चाहत हूँ, जेन म्यूजिक डायरेक्टर हे ओमन ला, कि जब कोनो गाना हिट होवत हे भाई, ओकर पीछे बहुत मेहनत रहिथे एक रचनाकार के, काबर कि वो कंपोज भी करत हावय, गीत भी लिखत हावय, अउ जब वो हिट होवत हे तो कहीं ना कहीं ओकरो मन कोति थोड़ा से विचार करना चाहिए, ओकरो मन ऊपर भी ध्यान देना चाहिए भाई, ओ मन भी ओमा मेहनत करत हावय। अब का कह सकथन, हमन ह बोल तो देहन। फिर जैसे कि पहिली के जेन हमर गीतकार मन हावे, रचनाकार मन हावे, जैसे लक्ष्मण मस्तुरिया जी ला ही ले लो, जेला हमन ह शुरू से, बचपन से सुनत आवत हवन। और ओकर कार्यक्रम भी हमन ह रेडियो वगैरह में प्रसारित होवत रहिथे, आज भी प्रसारित होथे, सुनथन। तो आप मन ह ओकर कौन से रचना आप मन ला अच्छा लगथे? मोर संग चलो रचना हवे, बहुत अच्छा पसंदीदा रचना हवे, और बहुत से रचना हवे। फिर वो सबसे ज्यादा अच्छा लगथे? मोर संग चलो सबसे अच्छा लगथे। तो दो लाइन गुनगुनाते। छइहां भुइयां हवे, है ना? ये मन सब अच्छा अच्छा हे। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, ये गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। बहुत सुघर हे। अउ देखो, वो गीत में भी कितना अच्छा मैसेज हावय। मतलब कोनो हा यदि कुछ वर्ग में अगर कमजोर हे, तो बिल्कुल सब ला साथ लेके जीवन में आगे बढ़ना है। कितना अच्छा मैसेज हावय एमा। अउ एखर अलावा जैसे आप मन हा अउ कोनो मंच में जाथो आप मन हा? मैं हा या कविता वगैरह करथो, मतलब कविता बर भी मंच वंच में जाथो? नहीं, नहीं, मैं आज तक ना कोई भी मंच में, कवि मंच में, कवि सम्मेलन वगैरह में कहीं नहीं गए हूँ, लेकिन भगवान के कृपा, मोर सौभाग्य हे, मैं सीधा आकाशवाणी में कार्यक्रम के प्रस्तुति दे हूँ, बाल वाटिका में। अच्छा। तीन चार अंक हो गए, वहाँ अपन प्रस्तुति देत हूँ, बाल कविता वगैरह सुनात हूँ। जी, ये तो बहुत अच्छा है भाई, आप मन भी आकाशवाणी ले जुड़े हावव और ये एक बहुत बड़े मंच भी हावय, काबर कि ये ह केंद्र के हावय और जहाँ से हमन ला एक पहचान भी मिलथे। फिर आप मन के हो ना बाल वाटिका, तो आप मन हरा गुरु जी, हाँ, हाँ। अउ आप मन के पास बहुत से बालक बालिका मन पढ़त होही, हाँ, हाँ। त ओ मन ला भी आप मन गीत के माध्यम से तो नहीं पढ़ावव? हाँ, मैं प्रयोग करत हूँ। अच्छा। लेकिन हाँ, पढ़ात पढ़ात मैं हाँ, जरूर गीत कविता बिल्कुल तो ओकरो मन बर भी कुछ रचना आप मन करे हो? हाँ, हाँ, हावे ना। सुनाते हो फिर? सुनात हूँ। चलो संगी पढ़बो पढ़ाबो जी, स्कूल खुल गे। काहे गणित के लइका मन ला डर रथे, दूसरा विषय मन ला मन है, लेकिन गणित के तो मैं गणित विषय बर ही बनाए हूँ गाना ला। हाँ। चलो संगी पढ़बो पढ़ाबो जी, स्कूल खुल गे, गणित के पाठ संगवारी, जिनगी मा लाबो उजियारी। नोनी बाबू सबला, नोनी बाबू सबला पढ़ाबो जी, स्कूल खुल गे, गणित के पाठ संगवारी। सबले पहिली पहाड़ा सिखबो, गिनती हे आधार, पहाड़ा हे आधार संगवारी। जोड़ना अउ घटाना सिखबो, करबो गुणा अउ भाग, तब जागही हमर भाग संगवारी। नोनी बाबू सबला, नोनी बाबू सबला पढ़ाबो जी, स्कूल खुल गे, गणित के पाठ संगवारी, जिनगी मा लाहू उजियारी, ऐसे टाइप। बड़ सुग्घर रिहिस, मतलब मनोरंजन के संग संग पढ़ाई भी एके साथ मस्त लागिस हावय। फिर कहीं ना कहीं ये धुन ना सुने सुने कस लागत रिहिस हे, कहीं ऐसे तो नहीं, मतलब अभी लक्ष्मण मस्तुरिया जी के भी बहुत से गाना में अइसना धुन हावे। ये पुराना गीत के आकाशवाणी में सुने रहे हो ना, ये धुन वही धुन हरे। वो धुन में मैं हाँ कविता लिखे हूँ, गीत लिखे हूँ। जी, जी। लइका मन ला सुनात हूँ, ऐसे हवे, हाँ। हाँ, त ऐसे नहीं है का कि मतलब कोनो भी रचनाकार मन हा गीत लिखत, ओकर बाद में ओला कोई दूसरा जोन हमर पारंपरिक लोक गीत हे, ओकर कॉपी तो नहीं करे? आप मन भी ऐसे तो नहीं करे? नहीं, नहीं, जतना भी हमर मन कर गीत बनत हे अभी, पारंपरिक धुन से इंस्पायर थे सब गाना जो बनथे, पारंपरिक जो धुन बने, जैसे कर्मा, ददरिया, सोहर, भड़ौनी, ये सब गाना चलथे ना, ये हमर पारंपरिक धुन हरे। ओकर हमन ह नवा नवा यूज करके बनात हे, पारंपरिक धुन मन में ही बहुत गाना बनथे। जी। हाँ। अउ कॉपी तो वैसे ही नहीं, कॉपी नहीं कहे जा सके एला, ये काबर के देखथन ददरिया के ही कितना रूप हावे, हाँ। बहुत से रूप हेबे। अउ बिहाव गीत में तो भाई धुन, जब तक वो बिहाव गीत वाला धुन नहीं बजही, तब तक मजा भी नहीं आवे। बस शब्द के जो चयन रहिथे वो आगे पीछे रहिथे, बाकी बहुत अच्छा तोड़ मरोड़ छोटे मोटे हो जाथे, बाकी वही, अब जस गीत बनाना है तो वो तो वही पारंपरिक धुन में ही बनही ना भाई। वो दूसरा धुन में बनाबे तो मजा नहीं आही ओमे, है ना? दूसरा धुन में बजाबे तो देवता नहीं चढ़ही फेर ओमे गाना में। सही बात है, हमर गीत संगीत में भी बहुत शक्ति रहिथे। अउ बहुत अच्छा, हमन देवी शक्ति के गोठ करत हावन, तो जस गीत भी आप मन हा लिखे हो? हाँ, जस गीत, बहुत सारा जस गीत लिखा है मोर। अच्छा, हाँ, पिछले नवरात्रि में एक ठो जस गीत आए रहिस हे, मोला बहुत अच्छा लगथे वो जस गीत ह। जग जोत वो जलाहूँ तोर नाव के, जग जोत वो जलाहूँ तोर नाव के, घट घट म बिराजे माता गाँव गाँव के, घट घट म बिराजे माता गाँव गाँव के। ऐसे रहिस। बहुत सुघर गीत रहिस हावे। और जैसे आप मन के शौक है ढोलक, आप मन बजात हो, तो आप मन हा कौन सा रिदम के ज्यादा उपयोग करत हो? काकर संगत में आप मन हा गात हो? हाँ, मैं हा बहुत दिन ले ढोलकेच बजात रहे हूँ। जॉब नहीं रहिस त ढोलक बजाए, वही मेन काम रहिस हे। अउ बहुत झन अच्छा अच्छा कलाकार भैया मन, जैसे आरू साहू सन में, जैसे आरू साहू सन 5-6 साल तक ओकर सन बजात रहे हूँ। और बहुत झन अच्छा कलाकार मन सब सन बजाए हूँ मैं, मतलब मेन काम रहिस ढोलके बजाना। हाँ। तो मजा आए ढोलक बजाए में, काबर कि हमर पारंपरिक चीज मन ला बजाथन मंच में, है नहीं? अच्छा अच्छा गाना है, गौरी गौरा है, जस गीत हवे, नाचा, पंडवानी, ये सब चीज ला बजाए के मौका मिलथे ओमे। जी। और मैं सबके प्रयोग करे हूँ। बहुत अच्छा। और फिर आप मन शुरुआत में बता रहे हो कि आपकी जो शुरुआत होय रहिस हे वो रामायण से होय रहिस हे। और अब देखो, गोठ बात करत बेरा कैसे पहा जाथे पता ही नहीं चला। और हमर मन के काफ़ी अच्छा गोठ बात होइस हे, और सफ़र भी बहुत अच्छा रहिस हे। फिर जाती बिराती आप मन रामायण के हो, फिर रामायण हमन ला बताए नहीं हो एको ठन, तो रामायण घलो हमन हा आप ले जाती बिराती सुनना चाहबो। हाँ, एक ठो अच्छा भजन है, वो भी निकले रहिस हे, अमित प्रधान सर के कंपोजिशन हरे। अच्छा। शब्द लिखे हूँ। तो जब लक्ष्मण जी ला शक्ति बाण लग जाथे, तो राम भगवान गाथे, शक्ति बाण लगे लक्ष्मण ला, रोवत हे रघुराई। कायल हन का बिपत परे हे, होगे बड़ दुखदाई। आँखी खोल दे ना लक्ष्मण, झन रोवा ना रे भाई। आँखी खोल दे ना लक्ष्मण, झन रोवा ना रे भाई। जी, बहुत सुघर, बहुत सुघर लगिस हावे। मतलब आपके शुरू से लेकर आपके जो अंतिम, जो आपके गीत रहिस हे, बहुत सुरीला सफर आप मन हा हमर मन साथ में साझा करे हवा, गोठ बात करे हवा। भाई, मोला तो अच्छा लगिस। अब देखो, जाए के बेरा घलो होवत हावे और दर्शक मन से भी हमन ला विदा लेना है भाई। और आप मन अतका कीमती बेरा हमर मन बर निकाल के आए हो, ओखर खातिर आप मन के बहुत बहुत आभार हावे। मैं भी आपके छालीवुड एक्सप्रेस के धन्यवाद ज्ञापित करत हूँ कि मोला मौका मिलिस यहाँ आए के, अउ एकर लिए आभार है, धन्यवाद है। तो दर्शकों, ये सुरीला सफर बहुत सुघर रहिस हे। तो फिर अब चलथन, जोहार। जोहार।